बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। श्री रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। गुरुवर्य नामदेव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तो आजेरो कार्यक्रम वैकुंठवासी हरिभक्त परायण गुरुवर्य नामदेवजी महाराज, हमारे दादार तिसरी पुण्यतिथी आणि वो पुण्यतिथीन जमे जको हमारे से हरिभक्त परायण भजनी मंडळ, से तांडेवाळ ग्रामस्थ से हजर वे ओर बदल शेरो धन्यवाद। केरो उद्देश एकच छ। हा। आम्हाला हमारे पोखरीर हमारे मासा गुलाब महाराज के, हमारे ये हिवरखेडा नगरीर माई, हिवरखेडा नगरीन संप्रदाय बनायरो काम, सेन वारकरी बनायरो काम हमारे दादा अशा पद्धतीती करगे रे सज्जनो, कोणच केले गे। इवलेसे रूप, इवलेसे रूप लाविले द्वारी, त्याचे वेल गेले गगनावरी। वसे हमारे बापूर सुपुत्र, मोठे बंधू, मोठे बेटा, हमारे काका रोहिदासजी महाराज, वचेट बेटा प्रेमदास चव्हाण आणि नानक्या बेटा राजूदास चव्हाण, दी बेटियों में ते हमारे पानुबाई आणि शानुबाई, असो सुंदर अशा पद्धतीरो सात्विक परिवार होणंच के लागे, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। जर बीजा शुद्ध लगाडे तो फळ शुद्ध वच। वच, वच। आज हमारे चव्हाण परिवार में हाव। एकदम असो सुंदर अशा पद्धतीरो बीज लागो। वो बीज हमेन कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय उणे त्याला सांगा जोजी। ये घरेर माई काही उनो छेनी। हमारे दादा, तुम्ही या रे या वाटे पुढे जरूर भगवंत भेटे, असे हमेन मार्ग दखाडन चले गे। हाव। मार्ग दावूनिया गेले आधी दयानिधी संत ते। संतेरो स्वरूप वेताणी हमारे माईती चले गो, चले गो। ब्रह्मलीन के जावच। हाव। हमारे दादारे चरणी कोटी कोटी वंदन करतो म चालू विषय सुरुवात करू छू। ओड्या हमारे गुरुवर्यर उपमा एके ठिकाणी संत के लागे। काय के लागे? सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी. राज याची कांता काय भीक मागे, मनाचिया जोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय उणे त्याला सांगा जोजी. तुका म्हणे आता तरलो तरलो, आता उधरलो गुरु कृपे. हमारे गुरुरे कृपाती हमारो साक्षात्कार उद्धार वच मेरे सज्जनो। ओण एके ठिकाणी के, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला। हमारो साक्षात्कार हमारे गुरुवर्य हमारे पाठीशी छ आणि पाठीशी वो रेताणी हमेन भक्तिरो मार्ग सिकाय करन हम लाख वोनरे उपकार हमेन फिटेवाळ छेनी मेरे सज्जनो। काय सांगू मी संताचे उपकार, मज निरंतर जागविती. हम ये नगरीर माई एकादशी चलायरो काम, दी-दी जागे पर भजन करेरो काम, अतरा वारकरी ये, अतरा व्यवस्थित दखायवाळ लोक नरा पण हमारे एक दादार पगेती। हो, संत जाते शिवावरुनी, हा। संत जाते शिवावरुनी, उद्धार होते दोन्ही बाजूनी। हो, संत चरणी रज लागता सहज, वासनेचे बीज जळूनी जाय। मारे दादारो पगेरो धूळ ये नगरी पर पडी, जना ये नगरीरो उद्धार हो। असो सेवा भायारे साक्षी लेताणी कूछू मेरे सज्जनो, ए तांडेरो उद्धार करे करता एक हमारे तांडेर माई व्यक्ती आयो आणि ब्रह्मलीन वेताणी चले गो करन ओरे चरणी, हो, कोटी कोटी अभिवादन करताणी म चालू विषय सुरुवात करू छू। मारे दादारोज गण छ, ओ भजनेर हुबरेर आंगाडी, ओ गण बोले से भजन कोनी सिद्ध हो करताणी कचा। रूप पाद लोचने सुख हो साधनेरा। ओ विठ्ठल बारे वागो। पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी. हा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी. म्हणोनी विठ्ठल आवडी, तुझा विठ्ठल बरवा, तुझा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर. अशा पद्धतीरो सुखेरो आगर साधू संत छ मेरे सज्जनो. कारण ये डोळाती भगवानेर रूप देखे करता डोळा पवित्र लागच आणि पवित्र केती वच? भगवानेर नामेती वच. कारण आजेरो कार्यक्रम पुण्यतिथी पर छ. पुण्यतिथी केर वच, हमारे गुलाब मासा के लागे. हाव. पुण्यवानेरच पुण्यतिथी वच. वच, वच. अनंत पुण्य राशी घडे ज्या प्राण्यासी, तरीच मुखासी नाम येते. मार दादा पुण्यवान र, करताय पुण्यवान पुण्यतिथी वच, करताय चालू सेपर. बापूर मोठो बेटा हरिभक्त पारायण रोहिदास महाराज हमारे काका सामती मंडळीन 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद. उनूर सातोसात आसाराम रंगनाथ राठोड हमारे बापूजीरो जमाई दकानदार हमारे फूफा सामती सुद्धा मंडळीन 51 रुपया, धन्यवाद. उनूर सेवा भार आशीर्वाद. उनूर सातोसात शालूबाई मोहन राठोड हमारे बाई सामती आणि बापूर पोती उणू सामती 51 रुपया. गोकर्णा अमोल जाधव आंबड हमारे ताई आणि बापूर पोती सामती 51 रुपया. नर्मदा साहेबराव राठोड बापूर पोती हमारे भेने सामती 51 रुपया, धन्यवाद. कविता भोपाराम राठोड बापूर पोती हमारे भेने सामती 51 रुपया, धन्यवाद, सेवाभार आशीर्वाद. शीतल योगेश चव्हाण बापूर पोती आणि हमारे भेने सामती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद. शिल्पा कृष्णा राठोड बापूर पोती आणि हमारे भेन उणू सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद. उणू पर बापूर छाया र. आणि हमारे उनूर सातोसात हमारे हरिभक्त पारायण रोहिदास महाराज, इनूर सुपुत्र हमारे भाई शिक्षण विस्तार अधिकारी युवराज रोहिदास चव्हाण, हमारे भाई सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद. उनूर सातोसात गजानन रोहिदास चव्हाण, हमारे भाई सामती सुद्धा आणि बापूर पोता उणू सामती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद. सेवाभाया संसारेम सुखी रखाड. ए परिवारे पर बापूर पुनश्च छाया र असी ईश्वर चरणी प्रार्थना करूचू आणि भजनेन सुरुवात करूचू. आया सो जाएगा. हा. राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। मोठे मोठे लोक चले गे राम। हाव। हाव, मरण केनी छोडो कोनी। कोनी छोडो। हाव, दादा चले गो, दादा तिसर पुण्यतिथी छ। हाव। हाव, काहीतरी एक दन आपणो भी काहीतरी नंबर लागे वाळो छ मेरे सज्जनो। हा। कारण उनूर सातोसात हमारे बाल ब्रह्मचारी महान तपस्वी योगानंद बापू, उनूर कृपा पात्र शिष्य हमारे नगरी मेर आणि हमारे नामदेवजी महाराज, हमारे दादार सुद्धा शिष्य असे आवडते। हमारे हरिभक्त पारायण गणपत महाराज रेवाळ हिवरखेडा हमारे फुफा सामती सुद्धा मंडळीन 51 रुपया हमने आशीर्वाद रूपेती आवचो। धन्यवाद, धन्यवाद। हमारा दादा गणपत महाराज, हमारे गुरुवर एकनाथाने बेजावो तो जे चाहोच, जे कोण विचार वेंडेरो स्वरूप लेताने विचार तो र। आज हमारा दादा एक सोनेर खदान र मेरे सज्जनो, जे ओन आमलेर माई लेलदे, ओर कन भरपूर काही साठा वेगो। हाव, एका जनार्दनी मांडिले दुकान, देतो मोलाविने सर्व वस्तू। बगर पिसार, बगर पिसार मोलेर आस वस्तू हमने देतानी चलेगो। हाव। अरे दिहे मारो प्रभु काही दिहे राजा। हा। नामेरो वजाल वाजा। एखांदी मंत्री जर दान दिनो, काही दनेर माई संप जाय। एखांदी राजा जर दान दिनो, काही दनेर माई संप जाय। परंतु संत जेन दान दछनी आणि संतेर देणगी जेरे कन छ, ओ जिंदगी भर तो कोनी पिढान पिढी खुटेवाळ छेनी, खुटेवाळ छेनी। प्रेमदास चव्हाण। करतानी चालू सेपर हमारे दादार ओचेट बेटा प्रेमदास नामदेव चव्हाण ओर सामती सुद्धा हमारे काका सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। बापूर उन पर छाया र आणि खरोखरच आशीर्वाद देतानी चले वरे। से तिन्ही बेटा, दोई बेटी, जमाई उन नाती पोते स्थानी सेरो, हाव, सेन आशीर्वाद देतानी चलेगो। आणि तमनेनच कोनी तो सारी तांडेवाळेन सुद्धा, हमनेन सुद्धा सेन आशीर्वाद देगो। मार दादारो एकच र गुलाब मासा। मासा सोगो काय? हा। तर माबाल सुंदर अशा पद्धतीर विषय के मार दादा जर देखो, आजेरो कार्यक्रम मार दादारो छ आणि ओरोज गुणगान आपण गाणू लागिये। ओरोज वर्तणूक आपण लेवण लागिये की आज ऊ काई किदो। मार दादा जर भजने निकळो, तर तमार कतरी जरी भारी बिस्लरी वे तो भारी बिस्लरी पाणी ओन लागो कोनी। तमार घरेर कतराई जरी सुंदर आछो पाणी विह, वो पाणी कोनी पीदो। ओर बगलेर माई, हो, बारकी क्यान, पुटे पर पोता, मंदिर जरी बेसेन जाय रे तो घरती पोता सोबत ले जावो। आणि क्यानेर माई पाणी ले जाव। महाराज मासान इतिहास मालम छ, कोनी के? असो नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी। नारायण हरी, नारायण हरी, भक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या। मार दादा भक्ती करे सारू जसो सेवा भाया भक्ती धुंडेन कोनी गो, भक्ती वरे घर चालन आई वसो मार दादार घर भक्ती चालन आई, चालन। ओनो करतानी चालू से बापूर मोड बेटी पानुबाई शामराव राठोड हमारे फुफी सामती सुद्धा मंडळीन 51 रुपया, धन्यवाद। बापूर पर कृपा छत्र र। कारण अशे पद्धतीरो नित्य नैवेद्य वागेवाळो हमारो गुरुवर्य आज तमामेन सेन सोडन चले गो मेरे सज्जनो। गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। दन चलेगे, अब फक्त आठवण रेवाळ छ। आणि हे आठवण कायम रखाडे सारू, आठवण कायम रखाडे सारूच आजेर पुण्यतिथीर कार्यक्रम छ। आणि पुण्यतिथी केनी बी घडीनी हमार मासा के लागे। करतानी भजन को। जरा जागो चाले जाया गाव। करा मलिये आबा छेनी माले मारा। बोल, बोल। जरा जागो चाले जाया गाव। करा मलिये आबा छेनी माले मारा। जरा जागो चाले जाया गाव। करा मलिये आबा छेनी माल मारा। कदे दिया कदे सिक जाणा। बोल, बोल। छेनी मालम कुणसो गाम एक वेळा बोल प्रेमेती राम राम राम। एक वेळा बोलो प्रेमेती राम राम राम। आयो कदे दी कदे सिक जाणा। बोल, बोल। छेनी मालम कुणसो गाम एक वेळा बोलो प्रेमेती राम राम राम। एक वेळा बोलो प्रेमेती राम राम राम। करतानी चालू से देवका संजय राठोड, बापूर पोती आणि हमारे भेने सामती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ओनु सेवा भार आशीर्वाद करण। जेर जको चले जाह्या गाम, हा। करा मलिया छेनी मालम। हावनी। एक वणा बोलो प्रेमेती राम राम। करतानी आयो कतेती कतेसिक जाणो, छेनी मालम कुणसो गाम। आपण कतेती आये ते बबन महाराज। हा। आणि जायवाळ छा कते आपण पतो छेनी। हावनी। चलेगे जेवण मालम छ करतानी बडे बडे राजा रंक चलेगे। मिटगो नाम निशान एक वेळा बोलो प्रेमेती राम राम राम। एक वेळा बोलो प्रेमेती राम राम राम। धन संपत्ती सारी आता ले जावा। बोल, बोल। कुठ कोडी आयेनी रे काम। एक वेळा बोलो प्रेमेती राम राम राम। एक वेळा बोलो प्रेमेती राम राम राम। धन संपत्ती सारी आता रे जावा। बोल, बोल। कुठ कोडी आयेनी रे काम। एक वेळा बोलो प्रेमेती राम राम राम। एक वेळा बोलो प्रेमेती राम राम राम। कारण बडे बडे राजा रंक चलेगे, हाव। जेरो मिटगो नाम निशान। एक वणा बोलो प्रेमेती राम राम। धन संपत्ती सारी आतच रे जाव। हाव। फुट कोडी आयेनी रे काम। ही कतराई जरी धन कमाय, हाव। तो सारी धन आतच रे जावाळो छ। फुट कोडी सुद्धा कामी आयवाळ छेनी। हावनी। ते हमार बापूजी अतरा धन कमायो, हा। मोठे मोठे अधिकारी बणायो, मास्तर बणायो, इंजिनियर बणायो, हो, अतरा धन कमायो, परंतु धन काई कामी कोनी आयो। धन ओर कुणसो धन कामी लागो? हा। पायो जी मन राम राम रतन धन पायो। असो दादा हमारो धन सोबत झल्लेगो, ओन पिढान पिढी खुटेवाळो छेनी, खुटेवाळो छेनी। करताई चालू से मोहन गोविंद राठोड, ए बापुरो पोतो जमाई आणि हमारे दाजी सामती 51 रुपया, धन्यवाद, सेवा भार आशीर्वाद। ओनोर साथोसाथ अमोल जाधव, आंबड रेवाळ आणि बापूर पोतो जमाई हमारे दाजी सामती 51 रुपया, धन्यवाद, ओनोर सेवा भार आशीर्वाद। साहेबराव गणपत राठोड, बापूर पोतो जमाई आणि हमारे दाजी सामती 51 रुपया, धन्यवाद। भोपाराम आसाराम राठोड, बापूर पोतो जमाई आणि हमारे भिणोई सामती 51 रुपया, धन्यवाद। उनून सेवाभार आशीर्वाद करान। केरो सुरेश ए दुनियारे माई। बोल, बोल। लोक लेई चाहे तार नाम। एक बार बोलो प्रेमेती राम राम राम। एक बार बोलो प्रेमेती राम राम राम। केरो सुरेश ए दुनियारे माई। बोल, बोल। लोक लेई चाहे तार नाम। एक बार बोलो प्रेमेती राम राम राम। एक बार बोलो प्रेमेती राम राम राम। केरो सुरेश ए दुनियारे माही। हाव। लोक लेई चाहे लार नाम। एक वणा बोलो प्रेमेती राम राम। ए दुनियारे माई। हाव। महाराज, जेणे करून आपण चले जार बादेम लोक नाम लेई चाय। हाव। मार दादा वेत्तो जमतो लोक नामच लेते ते। हाव। नामच लेते ते। परंतु मार दादा चले गो तरी लोक नाम लेरे छ। अशी ओन के लागे, करिया करके देख, पीछे फिर के देख, करने वाले का घर देख। जो सत्कार्य करछ, जो अमर कार्य करछ, ओर नाम अटल रछ मेरे सज्जनो। कारण एके ठिकाणी, प्रल्हाद भाई, 1 मिनिट बेस। कारण एके ठिकाणी कबीरजी महाराज के लागो, काई के लागो? हा। लोक हसी चाय करा आणि लोक रोई चाय करा। हाव। येरो विचार करा। लोक करा रोवछ न करा हसछ। हा। जन कबीरजी महाराज एके ठिकाणी को। को, को। कबीरा, कबीरा, जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोवे। कबीरा, जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोवे। ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रोवे। कबीरजी महाराज कछ, हे कबीरा, हे मनक्या, तू जेदन जन्मेन आईस, वदन तू हसतो आईची, वदन तू रोतो आईची, लोक तार सारू हसछ, खुशी मनावछ, परंतु जेदन काही जाईस नी के लागो, वदन तू हसतो जायस, लोक तार सारू रोई चाय, रोई चाहे। तो लोक रोये करता, हा। आपण जेदन जाया लोक आपणे रोये सारू, हो, असो काम करतानी जाणू लागे मेरे सज्जनो। असे काम करणू लागिये की जेणे करून लोक आपणे सारू रोई चाय, नी तर लोक नारळ फोडछ प्रल्हाद भ्या कती कती। फोडछ कोनी? तांडेमेर खासा पिढ्या चलेगी करून लोक नारळ फोडछ। तो लोक आपणे सारू रोई चाय की माटी जायेर नी ती। जेदन हमार दादान स्वर्गवास हुयो, हा। सारी तांडे पर आतरा कोई मोटो संकट पड़ो। हाव। अचानक केनी मालम छेनी। पुन्हा मरण देखो कसो आई चाय मनक्यान। प्रल्हाद भ्या, मनक्या 100 वर्ष जगेन किंमत छेनी। हाव। 100 वर्ष जगेन किंमत छेनी, पण 100 वर्ष कु जगो येन किंमत छ। हाव। 100 वर्ष जगेन किंमत छेनी, पण 100 वर्ष कु जगो येन किंमत छ। कैक लोक ठोकर खाखान खाखान 100 वर्ष जगरे छ। हाव, कोई 50 वर्ष जगे, पण शानेर माई जगे। असो हमार दादा कमी, हो, आयुष्य तो भरपूरच लिदो, पण ओर अल्प आयुष्येर माई सुद्धा असो काम किदो, केनीच दुःख कोनी दिनो। असो सुखासुखी मरण, हो, साधू संतेन आवच मेरे सज्जनो। कारण एके